नमस्कार, जय जोहार संगवारी, मैं कृष्णा, स्वागत है आप सबो झन के हमर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज हमन बात करबो बीएसएफ ग्रुप सी भर्ती 2021। जी हाँ संगवारी हो, सीमा सुरक्षा बल ग्रुप सी 10वीं पास के लिए जो है सीधी भर्ती के नोटिफिकेशन जारी कर दिए गए संगवारी हो। संगवारी, मैं आप मन ल बता देवं, सीमा सुरक्षा बल में ग्रुप सी पद पर जो है भर्ती निकल चुके हैं। दरअसल अभी अभी जो है बीएसएफ हर संपूर्ण भारत के 10वीं पास बेरोजगार अभ्यर्थी मन बर 72 एएसआई हेड कांस्टेबल के पद में जो है नियुक्ति के लिए बीएसएफ जॉब विज्ञापन प्रकाशित कर दिए गए संगवारी हो। सभी उम्मीदवार जो है सुरक्षा बल में कांस्टेबल सहित अन्य पद के लिए भर्ती के आधिकारिक वेबसाइट जो हवय संगवारी हो, वो rectt.bsf.government.in में जो है विज्ञापन जारी होए, तेन ला आप मन चेक कर सकत हो संगवारी हो। संगवारी, मैं आप मन ला बता देवं, आप मन जो है हमर ये वीडियो में ऑनलाइन आवेदन कैसे करना है, चयन प्रक्रिया का है, शैक्षणिक योग्यता का है, अंतिम तिथि जो आप मन के होने वाला है, वो सबो जानकारी ला देखे बर संगवारी आप मन हमर वीडियो ला पूरा शुरू से लेकर आखिरी तक देखव, ताकि आप मन ला पूरा जानकारी समझ में आ सके। तो संगवारी हो, यहाँ आप मन देख सकत हो बीएसएफ ग्रुप सी भर्ती डिटेल्स 2021 के पूरा जानकारी हमन आप मन ला बताने वाला हन। तो यहाँ पे आप मन बिल्कुल देख सकत हो, विभाग का जो नाम है सीमा सुरक्षा बल, भर्ती बोर्ड आप मन के संगवारी हो सीमा सुरक्षा बल है, और पद का नाम ग्रुप सी, कुल पद 72 पद यहाँ रखे गए संगवारी हो। लेवल आप मन के राष्ट्रीय स्तर, श्रेणी आप मन के डिफेंस जॉब के अंतर्गत आने वाला है संगवारी हो। आवेदन प्रक्रिया ऑनलाइन आप मन के बिल्कुल होने वाला है। नौकरी की स्थान संपूर्ण भारत। आधिकारिक साइट जो हवे संगवारी हो आप मन के recttbsf.government.in। तो संगवारी हो, यहाँ आप मन ल मैं बता देना चाहूँ पद के नाम और पदों की संख्या। तो यहाँ आप मन एएसआई डीएम एक पद, हेड कांस्टेबल कारपेंटर चार पद, हेड कांस्टेबल प्लम्बर दो पद, कांस्टेबल सीवरमैन दो पद, constable generator mechanic 24, constable generator operator 28, constable lineman 11, यानी कि कुल पद मिला के संगवारी हो 72 पद यहाँ आप मन के लिए जारी कर दिए गए हैं। शैक्षिक योग्यता आप मन के 10वीं पास और 12वीं पास होना अनिवार्य है। आयु सीमा 18 से, आयु में छूट संगवारी हो, आप मन ला आप मन के मानदंडों के अनुसार जो है आयु में छूट मिल जाही संगवारी। Border security force group C के अगर सैलरी के बात किया जाए संगवारी हो, तो आप मन ला मैं बता दूँ, वेतनमान जो है सीमा सुरक्षा बल मा सुरक्षा बल ग्रुप सी भर्ती के लिए जो अभ्यर्थी मन के बता देथन संगवारी हो चयन होही, वो मन ला संगवारी हो विभाग द्वारा सेवंथ पे कमीशन के आधार में जो है प्रति माह वेतन के भुगतान करे जाही संगवारी हो। अब बात करथन संगवारी हो आप मन के एप्लीकेशन फीस के। तो एप्लीकेशन फीस संगवारी हो आप मन के वर्ग का नाम और शुल्क, कौन से कैटेगरी के कितना शुल्क यहाँ लगने वाला है। तो संगवारी हो जनरल के यहाँ 100 रुपया और ओबीसी के यहाँ 100 रुपया और एसटी एससी वालों मन के जो है बिल्कुल फ्री है, यहाँ कोई फीस नहीं देना है आप मन ला। और संगवारी हो, सबसे महत्वपूर्ण बात हवय आप मन की इम्पोर्टेंट डेट। तो संगवारी हो, अधिसूचना जो जारी होए है वो 15/11/2021 के आप मन के जारी कर दिए गए है। आवेदन तिथि जो शुरू होने वाला है वो आप मन के 15/11/2021 और अंतिम तिथि जो आप मन के हवय वो 29/12/2021, यानी कि 29 दिसंबर के जो है आप मन के अंतिम तिथि रखे गए संगवारी हो। अभी स्थिति जो हवय आप मन के अधिसूचना जारी कर दिए गए संगवारी हो। अब आप मन ला मैं बता देवं कैसे आप मन ला ऑनलाइन आवेदन करना है। तो सबसे पहले संगवारी हो आप मन विभागीय लिंक में जाहू और क्लिक करके भर्ती से जुड़े जो जानकारी हवय ओला अच्छा से अवलोकन कर लू संगवारी हो। ओकर बाद हवय आप मन के ऑनलाइन फॉर्म जो लिंक से द्वारा होना है, ऑफिशियल वेबसाइट के मुख्य पेज में आप मन ला जाके आप मन ला ऑनलाइन आवेदन करना है संगवारी हो। अब ये आवश्यक दस्तावेज यदि बात की जाए संगवारी हो आप मन के, तो आप मन के जो शैक्षणिक योग्यता प्रमाण पत्र है, पहचान पत्र है, जाति प्रमाण पत्र है, निवास प्रमाण पत्र है, जन्म तिथि प्रमाण पत्र है, पासपोर्ट साइज फोटो है और रोजगार पंजीयन प्रमाण पत्र है, इतना जो आप मन के दस्तावेज हवय संगवारी हो, वोला आप मन बिल्कुल आप मन रख ले रहू और ऑनलाइन आवेदन बिल्कुल कर सकत हो। अब आप मन के सिलेक्शन प्रोसेस यदि देखा जाए संगवारी हो, तो शारीरिक मापदंड, शारीरिक दक्षता, शारीरिक दक्षता के बाद आप मन के होने वाला लिखित परीक्षा। तो संगवारी हो, आशा करथन आज के हमर द्वारा दिए गए जानकारी आप मन ला बिल्कुल पसंद आइस होही। पसंद आइस होही संगवारी हो, तो आप मन हमर वीडियो ला एक लाइक जरूर करहू और चैनल में संगवारी हो नया हो तो हमर चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर लो, ताकि आप मन ला सबसे पहले नोटिफिकेशन देखे बर मिल जाए। और असने हमन आप मन ला इम्पोर्टेंट कोई से भी भर्ती के जुड़े जानकारी आप मन ला बिल्कुल छत्तीसगढ़ी भाषा में देने वाला हूँ। तो मिलथन संगवारी आप मन ला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।